फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भूपेश सरकार के मंत्री मन ला आखिर मिल गे विभाग। गुरुवार संझा के बेरा करे गइस मंत्री मन के विभाग के बंटवारा। सीएम रखे हे रमन के ही पुराना सब्बो विभाग ला। हफ्ता भर के माथापच्ची के बाद आखिर मिल ही गे मंत्री मन के विभाग। नान घोटाला मामला म सीएम बघेल के बयान, जरूरत पड़े म फेर करबो जांच। घोटाला के जांच म कई तथ्य ल छुपाए जाए के बात घलो भूपेश कहिस, सरकार नान घोटाला म फेर मच सकत हे घमासान। भूपेश खोलिस रोजगार के पिटारा, सरकारी कॉलेज के 13,084 प्राध्यापक मन ही होही भर्ती। चुनाव जन घोषणा पत्र म करे रहिस हे वादा, भर्ती ले युवा मन ल मिलही रोजगार, संगे संग छात्र मन के पढ़ाई म होही सुविधा। कनक तिवारी ला नियुक्त करे गइस महाधिवक्ता। नवा सरकार के तुरंत बाद जुन्ना महाधिवक्ता गिल्डा दे दिए रहिस अपन पद ले इस्तीफा। वरिष्ठ अधिवक्ता कनक तिवारी सुप्रीम कोर्ट, बार एसोसिएशन के संगे संग आधा दर्जन संस्थान म अपन सक्रिय भूमिका निभा डारे हे। सरकार द्वारा 2500 रुपया म धान बिसाय के घोषणा के बाद अब पड़ोसी राज्य के किसान मन के लालच बाढ़त जावत हे। रोज पकड़ावत हे सीमावर्ती क्षेत्र म बाहिरी धान। आज बिहनिया उड़ीसा के धान ला गरियाबंद जिला के बरही गांव म 108 बोरा धान पकड़े गइस। तीन तलाक काल लोकसभा म बिल पास होए के बाद जनता कांग्रेस के प्रवक्ता के बयान आए हे। भंसाली कहिस के तीन तलाक म सरकार के नियत तो साफ हे, लेकिन नीति स्पष्ट नहीं लगत हे। बिना स्पष्ट नीति के जनता ला दुष्परिणाम झेले ला पड़ सकत हे अउ केंद्र सरकार ला घलो चुनाव म करे ला पड़ सकत हे नुकसान के सामना। छत्तीसगढ़ के 117 बंधुआ मजदूर मन ला तेलंगाना राज्य ले छोड़ाए म प्रशासन ला मिलिस सफलता। सबो मजदूर जिला गरियाबंद के निवासी। मजदूर मन के सूचना मिले के बाद सात सदस्य के टीम तेलंगाना जाके छोड़ा के लाइस मजदूर मन ला। बलरामपुर में झाड़ फूंक के बहाने तांत्रिक करिस नाबालिग लंग बलात्कार। आरोपी 4 महीना से नाबालिग के करत रहिस झाड़ फूंक। पुलिस ह आरोपी तांत्रिक ला गिरफ्तार कर ले हे। बालोद जिला आगमन म मंत्री अनिला भेड़िया के होइस भव्य स्वागत। जिलावासी मन ला हाथ जोड़ के भेड़िया जताइस जनता के आभार। स्वागत के बेरा मंत्री अनिला भेड़िया कहिस, माइनिंग फंड के राशि ले होही क्षेत्र अउ जिला के विकास। आप मन ला बता देन कि रात के 1 बजे दो नकाबपोश युवक मन सोए हुए कर्मचारी मन ला जान ले मारे के धमकी देवत हुए 25,000 रुपया अउ दूनों युवक के मोबाइल ला लेके फरार हो गे। घटना ला अंजाम देहे के बाद दूनों नकाबपोश युवक मन मोटरसाइकिल म बइठ के बिलासपुर कति भाग गे। ये पूरा घटना ह सीसीटीवी कैमरा म रिकॉर्ड हो गे अउ पुलिस जांच म जुटे हे। जैसे ही सूचना अपने को मिली है, हमने चारों तरफ से घेराबंदी की। यहाँ से सकरी थाना को भी अलर्ट किया, उधर कोटा थाना को भी अलर्ट किया, जीआरपी बिलासपुर को भी अलर्ट किया और उधर आपके उसलापुर को भी अलर्ट करके हमने उसकी कोशिश की है। बेमौसम बारिश ले बालोद जिला के कई गांव के किसान मन परेशान हें। कई गांव के किसान मन के फसल ह खराब हो गए हे। अभी कई गांव म धान के कटाई बाकी हे। किसान मन प्रशासन से मुआवजा के मांग करत हे। है, दूसरा है खरखरा के नहर के चालू हो गए, सीपेज में खेत में पानी भरा गए। अभी बनिहार मन से लुआत हूँ, अभी चलत हे मोर लुआई है। मैं हा चाहत हूँ कुछ शासन से मोर सहयोग मिल जाए, ताकि भरण पोषण के व्यवस्था मोर हो जाए। पूरा पूरा 8 एकड़ के धान मोर बर्बाद हो चुके हे। पटवारी ल बुलात हूँ, तब पटवारी ह कथे, "आज आत हूँ, कल आत हूँ।" जिला कांग्रेस कमेटी बालोद द्वारा तीनों विधानसभा म कांग्रेस उम्मीदवार के जीत अउ प्रदेश म कांग्रेस पार्टी के सरकार बने ले बालोद नगर म बाजा गाजा अउ फटाका फोड़ के आभार रैली निकाले गईस। ए दौरान बालोद विधायक संगीता सिन्हा ह हाथ जोड़ के नगरवासी मन के अभिनंदन घलो करिस। कोरिया जिला के म आके घायल हो गए हे। घायल मजदूर ला उपचार बर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मनेन्द्रगढ़ म भेजे गए हे। ये कार्यक्रम के प्रायोजक रहिस शुद्ध आभूषणों की विशाल रेंज, श्री लक्ष्मी ज्वेलर्स, सदर बाजार, बिलासपुर। हम सजाते हैं आपके सपनों का आशियाना। श्री सिद्धि विनायक home decoration, telephone exchange road, Bilaspur. गीत संगीत को जियो, राग म्यूजिक एकेडमी, शंकर नगर, रायपुर और मॉड जींस, दिखें जरा हट।